जेमन जा सकत हा, ओमन हसदेव बिल्कुल जावा। सेव हसदेव करके नारा जो लगत हे, जो हमर भाई बंधु मन लगे हे, ओकर कहना चाहिए, ओमा अपन पार्टिसिपेट जरूर करा। और जेमन नहीं पहुँच पाता, social site, Twitter, YouTube, Instagram, जितना भी सोशल साइट है, ओकर माध्यम से सेव हसदेव जंगल। विकास के नाम में हमन ला खनन नहीं चाहिए भाई लोग। काबर कि जितना ज़्यादा मात्रा में पेड़ पौधा कटाई होही, उतना ही हमर जन जीवन के, कहना चाहिए, हमन जीवन के औसत कम हो जाही। और हमन जो अभी 60 साल हमन के जीवन के औसत वार्षिक आयु निकाले गए हे, वो ह घट के मात्र 40 वर्ष के रह जाही। मतलब हमर आने वाला पीढ़ी ह मात्र 40 उम्र तक ही जी पाही। तो एकर लिए, हाँ, ये सब के लिए हमन चाहिए कि ये जो कदम उठाए गए हे सरकार द्वारा, एकर विरोध करें, प्रोटेस्ट करें, तो हमन एकर लिए प्रोटेस्ट करे बर कोरबा जात हन।